एगो बाबा जी दीपक बाबा बाबू के कुछ सहयोग कर दी। अतुल पांडे जी हजारों हजार रुपए पुरस्कार देनी बाबा का गोल लगता है जा संगे संगे हमारा दीपक बाबा पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन करते हैं बाबा का गोल लगता है। और बाबा छोड़ छाड़ के गोइली हो कोन मोहली हो छोड़ छाड़ के गोइली हो कोन मोहली हो ज्ञान खाती अपन जान छिड़क ले रहबो कोचिंग का पैसा काट के ऊपर रिचार्ज धरावत करो आवा छके में कबो कह देली सनु कि तू हमरा खातिर का कोइले बाड़ो तारा वो सन में लेके गोली मार ले ऐसे वो बीमारी धरइबे मत कर जन तरह के मुंह पर लागल हो रहो लोग कहता कि मोबाइल से लेके बिगड़ तरह सन बना तरह सो पहले मोबाइल ना रहलो नु तब बुझाई कि राम राम एही में लइका बिगड़ जाता रह सब ए घरी फेसबुक चला के हती चुकी से सब मजा लेता रह हेते हेता सतवा में जात जात ओकरा के से सहयोग नहीं करे के अपन हाथ जगन्नाथ हो के से पूछा पूछे नहीं बेटा ओ लइका कम अब बिगड़े के जौन मैट्रिक से लइका बिगड़ जाई ओकर जने है कि फाउंडेशन कमजोर हो गई आ जौन लइका मैट्रिक में अपना दिमाग से 50% नंबर ले लो बिना चीट के उसके पास हौसला चाहिए वो डीएमएसपी बन सकता है। विकलांग बनी कोई आवेदन नहीं अपना रास्ता में विकलांगता के मैट्रिक इंटर केमिस्ट्री ग्रेजुएशन टाइपिंग शॉर्ट हैंड हिंदी इंग्लिश दोनों के इंजीनियरिंग करनी ओकरा बाद शास्त्रीय संगीतो सीखनी व्यासो बनी तो एगो लेवल के व्यास बनी तारा में हौसला चाहिए ना हां त गरीब बनी कोचिंग का पैसा कहां से आई कोचिंग काहे के परक बा पियकोड़ है तो भर पियकोड़ तू 6 घंटा पढ़ा ना तारा देखो तक तारा कौन सवाल लिखे हो एक घड़ी तक किताब बड़ी सन की सॉल्व होई में देले रहत एक पेज पहिले औसने सवाल दूसर देता देख लो केगा सॉल्व भइल बा तारा कोचिंग स्कूल दूर बा साइकिल नहीं खे कोचिंग के फीस नहीं खे राजेंद्र बाबू के बाबूजी डॉक्टर रहले तो कैसे उतना तेज हो गए धीरू भाई अंबानी के बाबूजी कोनो पति रहले नंबर ना रखले धीरू भाई अंबानी आप में हौसला चाहिए आप कुछ भी बन सकते हैं भीतरी हिम्मत चाहिए। भीमराव अंबेडकर रहले जज के लइका संविधान लिख दले एगो डिपार्टमेंट के वकील बने में तेरा कौशल मेहनत करत रह तबो याद नहीं होत पेज नंबर देखत रह रूम पर जाके उ एक बार लिख देले तार में चाहि तब तारा हौसला है नहीं कहत बेरोजगारी बा कहीं बेरोजगारी नहीं कहे तारा पढ़ले नहीं खो जितना भीड़ बा आरक्षण बा कई में नीचे जनरल बोगी में एसी में भीड़ नहीं खे ऊपर जाके देखो होटल मैनेजमेंट कोर्स करो जब पहुंची लो कम दाम वाला जब पहुंची हैं जनरल के टिकट करी बस सोचबो कि फाका में बैठी होंगे धक्का धुई करबो दौड़ लो तले 2 नंबर से छटा गेलो घर चल जा हौसला मजबूत करो ऊपर वाला लाइन धरो ना एसी में जाके प्रयास कर दो तो जो भीड़ नहीं खे हो जा जो हाथ तक के भेटा जाए ध्यान दी जालिम सिंह जालिमो का जालिम तो बजबे हो रहो एगो पियकोड़ कह देऊ तो कहता कि हम नशा में बनिया तो हां तल्ली नशा में तो एक के उनाट पीठी पर मरबे नई के छीटा बजाओ लोग राजा छेदिया वाला कॉलर ले हमरा बड़ी लाज लागल हो कद हमर मौगी के दिया कह कि छेदिया छोड़